मसालेदार मूंगफली। हाँ, चटाकेदार, तेरे मुंह के जैसे। चाट मसाला वाले पोहा। अरे वाह, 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 वाह। कितना बेकार। हाँ, हमको बेकार लगता है, हमको अच्छा लगता है। जय जोहार संगवारी हो, सुबह सुबह के समय हरे, मैं छत के ऊपर टहलत हूँ संगवारी हो, तो मैं सोचे चला आप मन ला भी व्यू दिखा देत हूँ, जो कि बहुत ही प्यारा लगत हे। सुबह सुबह के समय हरे संगवारी हो, देख सकत हो आप मन ह। सुबह सुबह एक तो खेत देखना बनथे ही, है नहीं, हरा भरा हरियाली, लेकिन ठंड ह थोड़ा से फिर वापस आ गया संगवारी हो, है ना। आप मन के यहाँ कितना ठंड हे बताहू मोला, ठंड तो सब जगह सेम ही होही, है ना। सुबह सुबह बहुत ठंड लगत हे और दोपहर का समय एकदम तेज धूप हो जाही, है ना। कितना सारा चिड़िया मन भी उड़त हे सुबह सुबह, अच्छा भी लगथे संगवारी हो ऐसे टहले बर अउ सुंदर नज़ारा देखे में बहुत मजा आथे। यहाँ पर अच्छा लगथे मोला, तो इसलिए मैं ना छत के ऊपर आ जाता हूँ, है ना। गाना भी बजत हे माता मंदिर में, क्या मस्त व्यू लगत हे। सूरज ले देखे रहे तो एकदम अच्छा लगथे। दिखत भी नहीं मेरा, बैक कैमरा से दिखाहूँ आप मन ला, तब अच्छा दिखथे, है ना। तो संगवारी हो, सुबह सुबह के समय हरे, तो मैं आप मन ला दिखात हूँ कि मैं का सब्जी बनावत हूँ। देख सकत हो आप मन ह, मैं बनावत हूँ तिवरा बटकर के सब्जी अउ भांटा एक साथ मही बनाहूँ संगवारी हो। तो सब्जी बनाए के तैयारी मैं ह कर चुके हूँ, देख सकत हो आप मन ह। सुबह सुबह व्लॉग जो है वो स्टार्ट हो चुके हैं संगवारी हो। आज मैं सब्जी बनाने से करत हूँ, है ना। तो देख सकत हो अच्छा से मैं ह फोड़ ले हवा तेल में। तो चलो संगवारी हो, एक बार सब्जी बनात हूँ। तो चलो संगवारी हो, आप मन ला मैं दिखात हूँ सब्जी बनाथे तेन ला। यहाँ पास देखो, मैं ह बटकर ला अच्छे से जो है भूंज ले हूँ, ओकर बाद फिर मैं डाल दे हूँ मही वाले भांटा ला। मही वाले भांटा एकदम अच्छा लगथे संगवारी हो, भांटा बटकर, ये वाले भांटा बटकर के साथ अच्छा लगथे। तेला मैं मही के साथ बनाने वाला संगवारी हो, तो देख सकते हैं अच्छे से भूंज लूँ संगवारी हो। ओकर बाद फिर मैं डालहूँ टमाटर अउ हरा धनिया। तो मैं मेथी अउ हरी मिर्ची अउ प्याज, थोड़ा सा लहसुन भी डालते हूँ संगवारी हो, तो स्वादिष्ट एकदम अच्छा लगथे। अउ सर्दी में तो ये सब्जी जो है बहुत से अच्छा ही बनथे। देखो संगवारी, अरे हाँ, ए बाबा, कैसे सोए हस हैं? ए बाबा, गुड मॉर्निंग। ए बाबा, गुड मॉर्निंग। बाबा, ये तो है, लेके आ रहे। पानी लेके आ। गुनगुना कि नॉर्मल पी ले, नॉर्मल पी, गर्मी आ गई है। तो देखो संगवारी हो, आज गोदू जो है मोर घर सोए हे। ये देख सकत हो, निन्नी आगे बाबू ला खेले बर आए रिहिस त। अउ लइका मन नहीं रहे ना संगवारी, तो बोर होथे लइका मन, है। ते मेरा ने सोए हे आराम से, एला सोवन देथो मैं, हाँ। थोड़ा सा ढक देथो, थोड़ा सा कान ला, है ना। ठंडा बहुत बढ़ गे संगवारी हो, दोबारा से धूप तो तेज है, लेकिन ठंडा अब्बड़ हे। तो चलो संगवारी हो, सोवन देथन गोदू ला, निन्नी टाइम होवत हवे एकर, भैया मन आही त उठी। क्या बना रही है इशिता? वाह, मसालेदार मूंगफली। हाँ, चटाकेदार, तेरे मुंह के जैसे। नाच नाच के बना रही है। क्या है? क्या है? मसाला मूंगफली। तो संगवारी हो, लइका मन ह घर आ चुके हे। अब मैं ह बनावत हूँ संगवारी हो एकर मन के लिए। देख सकत हो दोपहर के बजे हे 3। अब मैं ह बनावत हूँ एकर मन के लिए संगवारी हो, किचन में लेके चलत हूँ आप मन ला। ये दे ढक्कन ला काटी हे रे। देखो संगवारी हो, अपन के लइका मन भी इसने बदमाशी लगाथे का मोर लइका जइसे? ए मोर बड़े लइका बदमाश हे ज्यादा, न रे? तो देखो संगवारी हो, लइका मन बर मैं बनावत हूँ पोहा, जो कि बन चुके हे। चलो जी, आज खाना नहीं बचे संगवारी हो, भात भी कम हो गइस हे, रोटी भी नहीं है। रोटी नहीं, आटा। नहीं रे, आटा है, रोटी खतम हो गया ना आज। आटा तो है भाई। मम्मी, मेरे फ्रेंड मेरे को आलू दी थी ना, वो सारा रोटी खा गई। इसलिए तेरे टिफिन में आज कुछ नहीं बचा है। जमुई वाला। जमुई वाला। चलो, तो संगवारी, मैं लइका मन के लिए पोहा डालत हूँ, ये देख सकते हो। इसमें डालना मेरे लिए। ओमा का खाबे वो? भैया, पोहा खाए प्लेट हरे? पोहा मिक्स करके खा लेना, मस्त लगेगा। चल बाबू, चल, चल ले। तोला बहुत जोर से भूख लगत हे। ला, इशिता, ये तेरे लिए। बस। ये बहुत कम खाथे संगवारी हो इशिता ना पोहा। मेरे को पोहा पसंद नहीं है। ओला पोहा पसंद नहीं है। बचे हे, हाँ, वो ले लूँ। चाट मसाला डाल के खाएंगे, मजा आएगा। गोदू ह सोए रहिस संगवारी हो, उठ के चल दिस ओहा। तब उठिस तान ओला मैं भेज दे हूँ। पढ़ाई करेंगे इस कारण। हाँ, इशिता मन के पढ़ाई करवाहूँ अभी। ये देख सकत हो, आज टिफिन मन बॉक्स में एकदम पूरा खाली हे रे। लइका मन ला तभी एकदम भूख लग गई। तो चलो संगवारी हो, एला मैं किचन में लेके जात हूँ। यही पार खोल दे हे। मजा आइसे, आज तो टिफिन पूरा खाली आइसे, नहीं तो एक आध रोटी ना बचा के लातेच रहिस मन, हाँ, जेला मैं बाहर डॉगी मन ला देवत रहे। वीडियो भी बनाए हूँ मैं, हाँ, डॉगी मन के। अउ एला जो है टांग देथों। सुबह टिफिन पैक करूँ ना, तो हल्का से पोंछ देथों मैं, हाँ। ये दे, स्टैंड में ऐसे टांग देथों, संगवारी हो देख सकत हो, ये दे। एमेर मसाला वसाला रखथों अउ कुछ सामान ऐसे रख देथों। तो संगवारी हो, बच्चा मन खाथे पोहा। अभी चाट मसाला वाला। चाट मसाला वाला पोहा? अरे वाह, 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 वाह। हाँ, मुझे समझा। कितना बेकार। हाँ, हमको बेकार लगता है, हमको अच्छा लगता है। यहाँ पर सोया था गोदू भैया। ये मैं झिल्ली बिछा दे हूँ संगवारी हो, देख सकत हो, ये दे। एला हटा देथों। लइका मन सुसु कर देथे ना संगवारी हो, ते लुंगी ना गोदूच बर रखे हूँ, आवे ना छोटे रहिस तब होला, तही में सोवा देत रहे हूँ मैं। अउ ये झिल्ली हे दे। एला गद्दा में ऐसे दबा देथों। ये दे, ऐसे दबा देथों संगवारी हो, त ना ऐसे आसानी से मिल जाथे बेड में। तो कौन कौन ऐसे दबाथो संगवारी हो, मोर जैसे तो बताओ कमेंट सेक्शन में। मैं ऐसे बेड में, गद्दा में ऐसे दबा देथों, तो ज़्यादा खोजे के जरूरत नहीं पड़े। ये दे अभी लइका मन इस ड्रेस ला निकाले हे, अभी यहाँ पर सब फोल्ड करे लगे कपड़ा मन ला। खिड़की बाहर देखा तो संगवारी, बहुत तेज धूप हे, लेकिन ठंड तो बहुत हे। पानी डलत हे, देख सकथो खेत मन में, एकदम क्लियर लगत हे, है ना? तो कमेंट सेक्शन में बताहू संगवारी हो कि आज के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस तेला। तो देख सकथो क्या मस्त नज़ारा दिखत हे, खिड़की में से बैठे बैठे ही घूम लेथन हम। वाह, इतना सुंदर नज़ारा देखे बर तो संगवारी हो खेत में ही जाए लगथे, है नहीं? हमर मन के किस्मत कितना अच्छा है कि हमन अपन घर में बैठे बैठे देखत हन। ये देखो, इतना सुंदर नज़ारा। ये लो जी। संगवारी हो, दोपहर के समय हरे, अउ मैं हा लइका मन ला पोहा दे चुकी हूँ, खाना वाना खा डरिस मन हा, अउ अभी भी पढ़ाई करत हे। ये देख सकत हो संगवारी हो। मेरी माँ मुझे अउ बाबू हो मेर पढ़त हे नीचे बैठ के अपन आराम से। मेरी माँ मुझे कहानी सुनाती है। हिंदी याद करावत हूँ इशिता ला। मेरी माँ। हमें संगवारी हो, मेरी माँ याद करना है, ए दे। माँ की हमें सम्मान करना चाहिए। हाँ, हमें माँ का सम्मान करना चाहिए। बैक कैमरा से दिखाथों संगवारी हो। संगवारी हो, ये दे मोर लइका के हैंड राइटिंग हिंदी में ऐसे लिखथे, ये दे। कचरा टाइप दिख रहे नहीं। मेरी माँ याद करना भी चलना रे लड़की। ए मेर याद करत हे, वो मेर बैठे हे, देख सकत हो, ये दे बाबू अपन लिख लिख के देखत हे। चुप। तो संगवारी हो, चलो फिर मैं हा लइका मन ला पढ़ाथों संगवारी हो, फिर शाम के मिलबो। कंघी वंघी भी नहीं करे हन, आज बाल धोए तैसे जूड़ा बना ले हवं संगवारी हो, देख सकत हो ये दे। मम्मी, मम्मी, मैं वो भी ना खुद से की, तो ना स्पेलिंग पूरा सही था। मात्रा मन सही लिखे हव का? अभी लिखवाहूँ तो कॉपी, रफ कॉपी में। तो चलो संगवारी हो, लइका मन ला पढ़ाथों मैं, फिर बैठना अपन से। शाम के समय हरे, अब मैं हा दिया बत्ती लगाए हूँ अभी। अब मैं हा जो है खाना बनाए के तैयारी करहूँ संगवारी हो, तो का सब्जी बनावत हूँ, तो चलो आप मन लेके चलत हूँ मैं हा अपन किचन में। चलो फिर मोर साथ। तो संगवारी हो, रात के खाना बने थे, देख सकत हो आप मन हा, मैं बनावत हूँ यहाँ पास आलू भजिया और साथ में बनत हे संगवारी हो दाल पालक की सब्जी, क्योंकि दाल पालक की सब्जी बनात हूँ संगवारी हो, तो हमर घर के पापा ला ना दाल पालक खाना बहुत कम पसंद है, तेकर सेती साथ में मैं हा जो है आलू भजिया बना दे हूँ। दाल पालक बनात हूँ संगवारी हो, तो साथ के साथ भजिया भजिया कुछ ऐसे बना देत हूँ या मिर्ची तल देत हूँ। तो चलो फिर हमन खाना पीना खाथन, फिर मिलथन आप मन से। तो चलो संगवारी हो, हमन अपन ब्लॉग ला इही में एंड करथन, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। अपन मया दुलार बना के रखू। चलो फिर बाय बाय। बाय बाय। बाय बाय दोस्तों, गुड नाइट, स्वस्थ रहो, मस्त रहो, काम में व्यस्त रहो, ठंडा के मजा लो संगवारी हो, लास्ट बसंत ऋतु। बाय बाय। ठंडा लुट लुट के आवत संगवारी, तैसे लागत हे, मजा आवत लेकिन नहीं, हाथ गोड़ चटकने वाला दिन आ गए हे। चलो फिर रखथन इही मेरन, बाय बाय। बाय बाय। Bye bye bye. Tata, C you. दे, तू करा दे।